का हो कनिया का जी कहनी हो कि तीज पर आइल बटुए त का तीज ना भाई आय अजी मम्मी रवा जानते बने कि बाप होइए नहीं के भाई होइए नहीं के तीज लेके आई माने के बनाई खे तकर मतलब तब ना आवे तब जेकर खइले बने ओकरा के तब ना दियई हम सही माने खा के बस हमारे खाली पेट रह के बने सब कोई के ले लेके खा लेनी अब हमारा देवे के बरतार बाप भाई कोई होइए नहीं के ओराइए गल सब जाए दी तो बड़के दीदी के अइबे न करी काहे त बड़के दीदी के भरोसे बैठल बड़ू का हैं बड़के दीदी के भरोसे बैठल बड़ू मुंह फुलाला से कुछ ना होई बुझा गइल ना जितना शान से बियाह के गइलस लोग नु उतना शान से सब चीज पूरा करे के पड़ेला ना कि अपना बेरा देखा कि बाप नहीं खे भाई नहीं खे तो हम का करी बाप भाई नहीं खे तो बताई तीज खिचड़ी खोजतनी मानतनी कि के करा के लेके हमर मातारी भेजवाओ एगो छोट बहिन भी 6 में 7 में पढ़ती है का है तुम्हारे के 6 में 7 पड़तारी गांव समाज पूरा मर गइल बा उड़ा गइल बेटे कोई नहीं खे तारा गांव में जेकर ही तो ही ना तमे कोई तार भाई नहीं खे जेकर भगवान बिगाड़ देवे ना ओकर सब बिगड़ जाला ई एगो बहाना हो जाला कि हमरा के भगवान बिगाड़ देले बारनी बहाना हो जाला जकरा देवे करहन कहां से दूने कहां आदमी खोज के कहां से कहां कौन सामान भेजवा दी लेकिन लोग के बहाना हो जाता कि मैं बाप नहीं खेता भाई नहीं खेता होई नहीं खेता हौ नहीं खे भिख मांगा सन के जब देवे के ना रहते ये ना करिए सब कोनो बहाना लगा दो जका सारधा रहेला नु ना सोचेला कि हमरा घर में के बाटे नहीं खे टोलो महाला के आदमी के लोग भेज के अथी करवावेला ठीक बाटे माई ले को माई ले कहबू कौन चीज सीधा कह के भेजे के चाची ला फोन आइला अच्छा ठीक बा बाद में बतिया तर लगे ये डिप्टी रह गइल बा ये डिप्टी रह गइल बा नाती पढ़े कह देन त पढ़े नहीं खा जात आवत त तर धकन तर गल फरिया फारा तनी रह जा काहे हमर सामानवा बतिया में डर लगता का हैं का बतिया जी हम मतलब शिकायत बतियाओ तनी हम ना त फोन आइल त फोन रखा गइल घर के शिकायती कहे कोई तबे न फोन रखा गइल हटे जकरा डर ना रहे तू सामाने बतियाई माने रउआ का कइले बानी हमरा संगे कि हम कुल बतियाई का जरूरी बा हमरा ना तब तो बतियावेला सामान नहीं है काहे रखा गइल फोन त सामान नहीं है ना पहले काम ना जरूरी बा फोन तो जिंदगी भर बतियावे के बाटे हां चुंगलई ना बतियावल बानी अभी काम लौकतावे काहे कि हम बैठल बानी त कहे के ना पड़े त दुख रो लिया ओकर बाद मस्ती हो जाई के बटुए आँखिया गुरर के ताकत और आँखिया निकालिए दे हम बुझा गइल नु दूगो पतो सन के घर से आई तारा घर से ना आई त माने हम का जवाब देम हो का जवाब देम उरवा लेके मुंह लेके लोग के भीड़ में ताकत रह हम जे लेके आई ओकरा के ना दियई जब ना सकान ना कोई रहन त ना बिया कुंवारे रहतू गाँव में कोनो के लेके उड़र जैतू कहती होइत कि हाँ हइले नहीं त केकरा के कोई पहुंचाई या कैसे जाई चढ़ के बियाह ना करे के चाही लेके भाग जैतू कोनो जात के बतिया बतरू बतिया के सीधा कह दो कि ना आए तो बुझे के तार खैर नहीं के घर में हेलो हाँ हेलो गोला थी मम्मी फोन कइले रहलू पूछला बेटा फोन कनी त काहे काट देलू मम्मी जी जे रहनी काम करत रहनी से काट देनी अच्छा कैसन समाचार ठीक बाड़ू ठीक है बटे मैं तीज लेके ना कोई आई ए बुचिया हम त अपने से सब तैयारी कइले बानी ये करे खातिर त फोनवा कोई नहीं तारा हियां कि हमारा हम सब तैयारी कर देले बानी साड़ी कपड़ा मर मिठाई आए आ जानते बड़ू कोई हो ये नहीं के भाई बाप नहीं खे न त के करा सारा हम काम चाचा के लइका ना लेके आ जाई रक्षाबंधन में तो अइबे नु करी अरे बुचिया त हम वही खातिर न काले से धौरतनी आज इहे न कहला कि आपन ना रहेला त केहू ना रहेला ए बुचिया जानलू केहू सुनता कितना बार हम परमेश्वर के कहानी गुडुआ के कहानी की जोर दीदी के पहुंचाया तो सुना बुचिया के तबलिया के आवा गांव के गरेरा तू खड़ा हो जाई है ए जिगा लात मत लगई है आ बुचिया के भेन दे तो काहे खातिर बुचिया के विदा कर दे जब हमार नहीं के कोई तो हम नहीं खी हम जियता अरे माई ना ना जब तू ना आइली त मत आ जनते बाड़ी मर मुसमात के हाथे आ जाई तो वो घर में बवाल करियन मम्मी जी कहे के मुसमात तीज लेके आइल बे मुसमात तीज लेके आइल बे यही से कहतनी कि बुचिया के हाथे भेजवा दिए कोइसन तोर बुढ़िया बिया रे अबे आके कहतनी दूसरा कोई के खइले बानी मुंह खइले बा आँख ला जाता टे तार तीज ना आई तीज खिचड़ी ना आई काहे मार घर के गइली काहे हमरा कोई नहीं के तो हम अरे माई तो हमारे के लुगा बल्कि खराब दे दिए लेकिन बुढ़िया के लुगा नीक दी है ना तो एक बाकी हमारा ना छोड़ी हो हम अपना से बढ़िया किन ले बानी बुचिया
तोहरो के निमन किनले बानी या उनकरो के किनले बानी जल्लू देखा तनी अगर ना सुनी ना गुडुआ तो हम का करब हम ही लेके आइब का करब बताओ आ हती चुकी लड़की के कैसे हम भेजब ना रे माई तोरा गोड़ पर गिरत तनी हमारी इज्जत बचाइए मत आइए रे माई। अच्छा ठीक है बा जब कहत रू तब देखा तरी जात नहीं खौरी गुडुआ यहाँ कहे बुचिया के लेके चल जाई आ न तो एनी हम खड़ा रह हम बुचिया लेके जाई ठीक है बाटे हाँ वो ये करिए ठीक आ है। जा तू कुछ बोलिया मत आज उनकर मौका भइल बा हम ना बोली ना रे माई हमरे के तो एक झपड़ मारियो देवे नहीं जाता ना बोली ना ऐसे ना बोली ना कि हम के करा सहारे बोलब घर से निकालिए दिए जाता फिर कहाँ तू हमरा के लेके जाइए। ऐसा ना हम अब बुचिया ठीक भी है ना रे माई। हाँ ठीक है बिया हो आज हमार मर्दा माथ मालिक नहीं के लड़का नहीं के तब न केहू कुछ बोल देता ना तो उनकरे बोले के मजाल रहा दुआरिया पे जाके खास दिल रहता सन देखबे कइली कोई आवे लाइक बा फुआ के लइका आई रे तो बेइज्जत करके निकाल देली जा कहत जे कि हंसतिया बोलतिया लागत लभर हई हौ यही तरह करेली असही करत रही जा ओई हमारे के कुकुर कटले रहे के तोरा वो उनका घर में बियाह शादी कर देनी ना तो हमारा बियाह ना जाय दे ई ठीक हो बस खाली तनी माइल ला जानो डेराना ना तो इनका में कोनो दिक्कत नहीं है। ऐसा ना मुंह बन के ले रही ना कि दामाद ठीक बानू का हाँ ना ना ई ठीक बा ना फोन कइले रहन जान ले ढेर बोलत नहीं खने से कि कोई ऐसा कि मेहर के पक्ष लेता मेहर के पटिशन उहे लेता। ना सुन ना रात फोन कइले रहन पाहु गरम चट्टी पर ए बाबू सुना तो कहला ना कि माई बुढ़िया बुलाती हम बाद में फोन बतियात नहीं। अच्छा ठीक बा खाना खइला मम्मी ओरी कहां भेजे बहरी भरी भेजे ठीक और हनी मारा कोई गौर नहीं बेटा भगवान मुआ दी बनी जी का बैठो खैली ना बनवा अभी सब आया गल तेरा पतो के किरा हां उ रात ही आइलन जा हां 11:30 बजे रात के फसल ना रास्ता में तो कहनी कि मान लगा रात के 11:30 बजे रात के ना लेके का करबो दूर पेरा के आदमी रहेला त तनी लेट सेट होइए न जाला तब कसहु तो ओकरा खेती करही के न पड़ेला का हेरा पतो है कि नहीं लन जा भाई का हमरा पतो हिया के आई सब तो मर ओड़िया गइल से तो पहुंचाई सन कहत के हमार बाप बाकी भाई बाकी पहुंचाई खेलवाड़ी के बताओ टोलो में हाला मर गइल बा हो टोलो में हाला मर गइल बा हम जेकर खइले मान ल कि तू एबरा दे तरू तो हमरो तो बनत न तारा के देवे के हां कोई आस में काहे रहल कि हमहु करत त अगलो घरे बेटा पतो चाहे बेटी बिया कहीं ये न लोग आइन बाइन चलावेला अब तू तो दे देलो हम तार खा लेनी आ अपना बेरा हमरा हइए नहीं के जी तो उनकर घरवा के दौरो देत के भाई नहीं कर कहत है कि कोई नहीं खे करे वाला कोई नहीं खे अरे टोला महला में तो ऐसे बना के रखबो से तब ना कोई करी हैं इहो बात बना के रखल जाला यही से कि कोई ना रहे तो कोई दूसरो कोई कह देवे उ तो बात बा दीदी लेकिन एगो इहो बात बाकी ओकर भाई बाप नहीं खे तो जानते ही ना जब अपन ना रहे के सुनेला ना सवाल ठीक बट मान ला गांव जबर ना सुनी ममहर ददहर में होइया सन मौसेरा भाई भौजाई होइया सन फुफेरा भाई भौजाई होइया सन माने कोई धरती पे ओकरा भाई भौजाई कोनो नहीं खे चाचा चाची नहीं खे बुआ के लइका होई मामी के लइका ना देवे के एगो बहाना ना देवे के बहाना हटे जकरा भेजे के लोग कहां से कहां दुपताल में कहां पहुंचा देत रहे हां जब देवे कराई तो कहीं से ना कहीं से माने के सारा दुनिया तार खातिर सुन हो गइल बटुए ये कनी दुनिया के तो के एक हनी के आई आवेला बा कॉल ने फोन कइले रहसन कहले रहन हां हां त एगो एबरा हो सके त शाम तक ले आइबे करे बोला ही बा आ मान लगा एक हनी त सब दिन कनी के आवते रह गइल ई आइल त कोई नया आदमी के लोग मुंह जोवेला जानलो कि ना कि ना के पतो या घर से आइल कि ना छोटकी बेटिया के बियाह कइल बड़ त आइल हई चीज आइल गइल कि ना कोई इहे न देखेला आ मान लो कहीं त पुरान चिरान हो गइली सन तो कनी के एथी करे जत हम अपन बुच्चिया के भेजनी है जानी भेज देनी काल आ त का करबो भेजबू ना मान लो कि ओकरो त सास ननद बरुए हां जानते नहीं खाजा मिठाई त दूगो कटोन भेज देनी है ठीक कइलू आओ ना भेजब तो वो जो ओकर ससुई जो ही ना जी हैं अब छोटा के पतो हिया नहीं खे तइयो ओकरा घर से सब चीज आवेला कहले से बेटी भी हले बनी यहाँ होके चाहे ना होके पसंद से देला ही रही पढ़ो सलाई रहे एहू साल अभी आजे हो सके त शाम तक ले आइबे करी अब बताओ बिया उ बिया तइयो ओकरा घरवा के लोगवा भेजा तरुए एकरा रहते हुए एकरा नहीं खे जुड़ा तनी जे एगो सारधा होला सारधा से सब होला उहे चीज कहत नहीं ना कि मन में श्रद्धा होके के चाही कि जहां कब केकरा के का करे के बटुए जानलू हम जानतनी अभी जाए के गुड्डू घरे भगेलू घरे दे दी कौन चीज 2-3 बजे ले कहत रसन न भैया आइल बस त कि तन चल जी मांगला भवानी ए सब पहना देली सन साड़ी कपड़ा के पहना ना हो मान लगे देखाइल बेल तब मंदिर उंदिर जाए के चाही घूमे के चाही अब जिंदगी का
कितना दिन के बटुए एही में रोज सब दिन तक कमाई खाए के बटुए के दिन भर कैसे रह नहीं जाए बार पहनले होले मैं तो कह दे बतइए के अब तू उतारम ना तो ई पहनले रही ठीक है तब बजे चलन ने अब देखो मान ल के जवान रही सतन पर बाले बचन में आदमी हैरान रहे कहीं जाही के ना रहे अब पतो वैसन बारी से के पहनाव रख के रखत है तो रहे के चाही अनि चलम ना अब का जाइम देखो तनी पैसा हाथ में नहीं के बुढ़ऊ दीहन पैसा वैसा तब आ त का तना का 2 करोड़ 1000 लागी ठीक 50 में बा। शादी चढ़ जाला का रे बबुआ का बोल दे रे कि घरवा में रोती है रोवती है जानबूझ के देखावती है ई बताओ कि इनका घर के पतो के इनकर आगल सब थी कि तीज के सब फल मूल कपड़ा लता जमन रहल सटे ई बताओ कि एकरा घर से ना भाई तो हमहू कोई के खइले बनी तो कोई के देवे के बाकी आज ही हमरा के देले बड़ी तो आज हमरो घर भाई तबे तो हम इनका के दे हम तो मैंने ओकरा के रही के तो ले भकोरी अरे कोई ओकरा घर में कोई नहीं खे ओकरा घरवा में हां टोला मोहल्ला में कोई नहीं खे हितई ना तना कोई नहीं खे ए सुनी कहे के मतलब कि सब रहते हुए पर्व तीज के दिन बोलम तो तनी दुख ना लागेला जी कोई के पर्व तीज के दुख लागे के ठीक बटुए तो ओकरा माइयो के तो सोचे के चाही मतरिया का नहीं खे बुझा का करस मातारी ऊपर हां तू सास भक्त बनल बड़ा खुद सोच के नहीं लोग के ना तो कहला कि मुंह खइले से आंख ला जाए जेकरा जेकरा घरे खइले बनी एबर हमरो तो लाज लागत तू लेके आइल बता हमरा लाज लागत कि ना कि आज खातन त काल देवे के बाकी ना पाऊ रखिया आज हमरा घरे त कल रौरा मान ल कि तू मुंहवा पर ना कहबू लेकिन पीछो में सब कोई के आस रहल कि फलानो के घर से आई तो हमरो घरे मिल ई त सबे कोई कहला हम का कहबी त सब कोई कहिनु मान ला कि हम देनी हमकरा घर से कुछ तारा से जाकर टपका बैली ह टपका देली ह कि मम्मी जी बोलत रहली ह का ना देली देखो नहीं है तो भइल त हमर जाता तारा बड़ा दुख बटुए सासे भक्त बन जा चल जा ससुरारी रही हो मेहर के लेके लेट हो जाता जाए को होई नो त ठीक बाटे ओ काम मने थी भइल बटुए दिन भर त घरे में बैठा रही का करबू ये ना करे के पड़ी माने जेकरा कहे बाऊ लेके आवत एकरा कहे नहीं खत नहीं खावत काम खत्म त का मन जरूरत का करी माने कोई लेके आवत त माने के तब ओकरा के ना दी हम तब खाली हमरे ढेर बार का भइल बटुए अरे गोट बे हाल बटे तो का अब कोई लेके आता तो द्वारे पर से लौटा देनी कि हम तार बाइन ना हमरा घर में नहीं खिया तो हम ना दे हम ना उ तो माल के आइल गइल बा त ठीक बाटे अब नहीं खत कैसे चलिए उड़ के देख हम कुछ नहीं खी जानत बुझा गइल ना अब उ कहवा से आई कहवा से ना बू जाने के पहुंचाई के ना पहुंचाई हमरा से मत कह हम खइले में त हमरा लोग के देवे के बटुए बुझा गइल ढेर भाषण हमरा भी ना ढहनी मेहर भक्त बनल बड़ा नाथी मेहर इतना सुगर माई से कहे नु के एकदम देख के हमरा के आलता के डिब्बा भेजाइए कि तनी चटक हाथ में थी पैरवा में लागी सोही में माई जाले तो एकदम बीच के लेबे ले आलता देख लेनी खोल के कि 3 को 4 को भेज देली हड्डी बाबा कलर बनिए न बटुए बनिए न बच्चा का सादा भेज दे कैसन लागत टटुए एगो गुलाबी के पैकेट भेजली है माई जी त एथिया से बड़ा सवा से रंगा तो ठीक न रही कुचवा बना के मम्मी जी डांटिए तुरके में से इतना सुगर से हम डिजाइन देख कपड़ा लपेट देले तो ठीक से बन कहनी कि जे हई आइल हटे पंकज के माई देख के गइली हमका पतोहिया के तीज आइल हवे तो उहे पर ऊपर अपन देख के गइली कहनी ह कि तार माई जी सोही में कितने देवेला रोवा जाने तो दुगो जाए दब जकरा जवन रहेला दुगो मिठाई मार भर के ले जा अब का करबू अब जइबू अब खतरा लड़ाई झगड़ा ना लड़ाई कर जकरा जोन जुड़ेला जितना आइल बा उतने में ओकरा ओतना बात उतना भर दे देलस के घर से तो उहो नहीं खियावत कोई के घर से उहो नहीं खियावत आखिर हमनियो घर से कगो जाता कराई छोटकी के तो ओकर जाए एथी होई कि जे छोटकी के भईया बरे आई मझली के तो कहनी कि जे थी तनी पकड़ियो करी छान कोई रहलिया कहत रहलिया नु कि दीदी देख लेम भईया जई है तो एथी माने नाश्ता पानी खाती व्यवस्था देख कहनी कि जे जाता लिया चिंता मत कर अब मान ला कि उ नइखे नु कि ओकरा भाई के तोहरे नु करे के बाटे ओकर भाई चाहे तहार भाई भईवे नु बड़ा मम्मी जी हम कबो दू एथी लेखा समझे नी कबो आइलन त एकदम भैया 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 काहे कि हमर उमरो में बड़ा लागल तनी ढेर बटला हूं बारन अब मान ला कि तनी बेजलिया के नातावा से तनी छोट बड़ लागत रहल त कसम एते उमर त पहिले देखे नी कि चाय पानी कोनो चीज में उनको भैया आवेला ना तो रुके के नामे ना आधे घंटे में एकदम हड़बड़ अब का करब कहनी हनु कि अथी तार माई जोन भेजले रही लुगो हमरा खतरा तो मैं के कुर्तिया दे तू त सिवा के पहिनती हो एकदम गर्मी बुझाता लेसले बस सूती के देले बरी ना लुगा एकदम मोलायम बटे सूती का सिवा देती आखिर आज न कल सियबे कनी के वो पेनम कि हमरा के दुगो भेजली है माई एगो तनी ज्यादा कढ़ाई खाती तीजिया के पेने खाती आ एगो सिंपल भेजली ए हल्का जवन होई जवन हमरा के द के हम पहले अब रोवा सोची सूती का पेना मां की हल्का का सूतिया
के सिवा देबू त ठीक रही जना लो तनी पसीनो सोखेला ए, ओइ त मम्मी बुझा जी। त टेलीकॉटन के जा कही एगो दे देलू कि जो हमार मम्मी जीरो पेन है बुझा त के देह त लहरत रुए सुनी ना हम ही अब की ब्लाउज सोचा तानी किसी निक से ना राउर ब्लाउज नहीं खससियत तीजिए पार हो जाए यदि सड़िया हेंगा ने पेनी कौन ब्लाउज है कने के कुछ कहत रह से का घर में जाके टिपा ना चुआवतिया वो नेरे फेरा में पड़ रहे टिप का चुआता तो चुआवे दी हम त छोड़ दे या के नतिया कहत हूं हमेशा का कहले कि हमर मेहरारू रोवती ढेर मेहरारू हमन मेहरारू भक्त बनल बरनती आ त ओकरा कोई नइखे त के दी जेकरा श्रद्धा रहेला नु वो कोई से ना कोई से ती करवावेला जानलू काहे जी हमारा के देखत रहे कि भैया एक साल बाहर चल गई रहन त चाचा के लइको मार दौरा भर के लिया देहला उहे ना कहतनी कि जेकरा देवे के रहेला नु कहीं ना कहीं से कुछ ना कुछ जुगाड़ लगा देवेला जुगाड़ का केहू के पैसा देवे के बा सामान मंगाए के बा फल फूल किन के दे देवे के बा केहू लेके आ जाए सीधा- गाड़ी भाड़ा दे देवे के बा ओ कहाड़िया के दे देता लोग त अपन लेके चल जाला पैसा न देवे के बटुए तब का गाड़ी भाड़ा केहू के जेकरा भाई भतीजा ना तो कहां लेके ना आवेला सोन ना आवेला जने सोन पैसे इहो ना मने बुझाला नु छोटकी के है आ कि हो नहीं हर एक चीज सामान आवेला तो तीज के दिन पहनल जाला ओढ़ल जाला अरे कंजूस है सा कंजूस देखो एगो तनी- बहाना हो गल बा कि बाप भाई नहीं खेत हमनी के देवे वाला के कबहू बटुए हमार माई कबहू देखे नहीं कि 7,000 से नीचे के ना साड़ी देवे ले कबहू तनी देवे ले कि स्टोन मिस्टोन लागल और बनारसी लेखा ई कनी के हो अब जाला की एगो हरियर बहाना भेजले न- बिया। लोगो मुहा जाला कि ओकरा फलानवा के चिलानवा के होई नहीं के भाई नहीं के बाप नहीं के आ वो कनी ढेर राज भ गेली सन तब सब कोई मुहा के कनी के कह देवेला ई कि ओकरा कोई नहीं के तइयो दुखे रही से दुख रो रो के कनी के सब चीज हो जाला ऐ आदमी के तो माने का कहल चाहता नहीं उनका कौन चीज बुझाता कि नहीं यार के घोड़ा आवत टुए हां त माने कि ध के घर में जोगावा तरी सन लोग कनिया कनिया से के दुख काम होए से कर कैसे होई? कबहू आ सकता रे उनकर भैया कोनो गारंटी नहीं के कॉले बड़े भर दिन के बीच में कबहू आ जाए दहिया ले ले है कि ना तो ही अनेरे कइले रहेनी हम एगो ना रासना के सीसी बटुए रासना के ओकर के घोर के दे दे ठीक ना ये ठीक मान के भाई बना त दहिया नहीं खे बहिनी त कहे कि जे कैसे कैसे करत तरी सन पकड़ियो करी छान नहीं तो ये तो कहली छोटको की रासना में से घोर दे भेजो गर्मी के दिन बहु का दुनी कह तारी से एगो का दु पिया तारी से ठंडा की का हाँ। बोतल त लिया दही एगो ना आइल बटुए ओही में ओकरे घोरा ला तनी से डालब नु तो हो जाई लाल रुआ के दे में एक दिन रुक जाई अच्छा ठीक है बेटा कनिया मांगी जी। हां पानी पिए के यहीं भैया तुमका का करम अपने जोन मिठाई आइल ओही में से दे देम रसगुल्ला में हां त का भेल मान के भाई त खइबे न करी आदमी नहीं तो पानी पे कब दूसर का लिया बाकी अब मिठाई काहे मंगाई के कैसन लिए? करे काहे मिठाई के लिए? कहनी ना कि चढ़ जा दहिया पर चढ़ जा कहनी मीठा पानी मंगा दी काहे खातिर बुचिया आवती हमार बुचिया होतिया हाँ अब तोहरा के पोसत पलत बने जब तारा बुचिया के हां पोसत वही खतरा बड़ा मत गजब कहतानी का चीज गजब कहतनी हो का चीज गजब कहतनी भाई आ त का करे अवतरी का करे अब अवतरी आज देखावे तीज त्योहार के अवतरी। दिन चलत टुए ए जे आदमी बताओ भिड़ल बा। लड़किया सियाने न भइल जाती है सियाने न भइल जाती सियान है लड़की पहले कैसे भेजा तरी पहले तनी लाज बटुए उनका फसाए बुझा खातिर बेटौवन के हां अवतरी सा माई लियो तरी पहुंचावे मैंने माई ऐसे ना आई का पहुंचे अच्छा माई बहिनी के पहुंचावे हां पहुंचा के जाइए के आते 2-4 दिन बिछिए ना के हां रहिए 2-4 महीना साल भर अथी हो का जाई करे आवेली सब बेटी साली का करे आवेली सब लोग काहे खातिर बोलावेला केनी के जब न घर देख के दीदिया के हां अब ये से चाहत रही के जन या के रही त बीच के रखले रही त जब मन करी जाना टिकवा दिए ई बताई रोज देखी एतना त भीड़ को पर्व त्योहार के लेके बटुए ओही में बहिन पा बताई सुनत नहीं तनी मंगा दे हम कुछ खाए पी के जैसे बुझाता कि एथी लेके आवत तरी कि खाए मंगा पी दी है एथी घर में अपना जुगे नहीं हम वहां त पुदीने के चटनी चाहिए जाई ले ले आई हाँ दीदी हाँ जी कल भाई राउर कहत रहन लेके जइहन चली ठीक बा तन त बात करावत तनी कहाँ घूमतरी रे अरे गरे रिमो घरे रे तोरा घूमला से फुर्सत ना मिलेला किले तिलेरी मामा घिरे जो तिले पुनमी घरे जो तोरा इहे धन देवे बा रे काम जानले का पंचल लेला आ तनी सौ सवर के जो जानते बड़ा कि मानो टू नहीं बैसन डाइन क दियसन त इहो एगो लेके भोगत रह तोरा के अरे मैं एगो बात कहनी का घर से तीज नहीं रे ससुरालवा से अरे तब तोर सास फोन एको बार कैली ह सवेरे से उनकरा बुझाई त ना भेजती हम जाई मांगे तोरा ससुराल से फोनो कहनी न तो वहां के उठैनी आ कतन रख अभी बिजी बानी बाद में करी हम काहे मतलब और बतिया खातिर बिजी ना रहेलन ई सब खातिर बिजी रहेलन हां उनका फोन करे के चाहिए नु बता तोर फुओ कहत आई त कनी के रुक तोर पापा के भेज ए बुची कहाँ जात हो हेने आवा हेने आवा हेने मैं जीजा घर जातनी उमेश जीजा घरे उमेश के साली लगेलू हां उमेश के साड़ी लगेल का अच्छा तो ई का लेके आइल बाड़ू ई सब तेज लेके आइल बनी और का लेके आइल बनी
भाई बाप है ने कि हमार दीदिया के रोज उनकर सास बोलत रहल त हमके माई तैयार वार क के भेजलस ये तीज। बताव होती चुकी लड़की तीज लेके आइल बड़ी हो। हेने आव आव हेने आव चेतुलू का तुम डेरा मत आव हेने का भई अच्छा ई बताव अकेले आइल बड़ू? अकेले नहीं बनी भाई बाप नहीं के हो चाची का लगबू चाची बहिनी है कुल नहीं हम लगबू दादी लगब तार जान लेकिन एगो ई बात तारा तू बड़की में के लइका के ना रहलन जा मामा बड़की में के लइका अपन बहिन देखे जाके दूसरा के बहिन हो ई बताओ इहे ना कहाला रे बुचिया अपन भाई अपने कहाला रे माई जन ली अपन भाई आज बाप हमरो भाई बाप रही तो हमके नहीं ना कल तीज लेके आवे के पड़ी। हाँ ई तो बात सही कतर बूढ़ी एकदम कोलाई है। बताओ कितना झगड़ा लड़ाई ऐसे ना करे के आ मंगा ये ले ला सही होती चुकी लड़की से। अच्छा पियास से लागल हुई दादा घामा में से कहाँ से पौधल तो रोड पर से पौधल उतारू मुझे ही पूछ आवतन हाँ हो रमा साड़ी कपड़ा मिठाई सब ले आइलू है ना माई कुल तैयार करके देलो सिया साड़ी ले आइल बनी फल फूल बा बड़की माई ये ने कहला कि आज भाई रही त भाई के संगे नु आई लड़की चाहे बाप लेके आई त आए हाथ चुकी लड़की लेके आई भाई जब से भाई तब से बाप के मुंह देखबे ना कोई अब होखला पे भाई ये अथी हो गए तो केकर सुख बाटे हो ना बस ठीक है कहते रे बुचिया तारा में का दोष बा जे मंगाइले बा ओकरा में दोष बा ओकरा ना समझे के चाहिए कि जेकरा घर में भाई अपने के त का जरूरी रहल जहिया फोन करे के तहिया उनकर सास तोर तीज कहिया हमनी के न बुझाता हो हां कहत ना रहली ओ दिन बना वाला के करे त हमरा के बोल बोलत रहली कि मार तहारा कइल हमर लड़की के ना आइल हई फलान ठिकान खूब हमनी के भाई बाप रे ताजी दिन सुने के पड़ी थो ना ई त बात सही कहत है भूख लागल चल घरे खाना उना खा के जई ह अरे माई बोले लगियन बड़की माई रे ओई हो त बात बारे खियला पियला पे लागिन हाला करे बोले लगियन बड़की हमारे हितना तक तू के हौ खियावे वाली तब का कर हां उनका से ये तो बार हर में उठते रहे बोलते रहे हमरा चलते तो न के जो जोड़ी टूटी ना ए बुच्ची देखी हो आई दूधू को साड़ी लियल बड़ी हो देखो ये नु कहाला मातारी के शौक बताबे न हो दूधू को साड़ी एगो लड़की के एगो उनका के भेजले बेचारी हम का करबू पहला तीज ओइसे माई कुल जुटा के दे लसिया है ना हमें मिठाई उठाई झोरा में ना हां में सब कुछ बा ए घर अरे माई पहुंचा ना रे काई मोय बाई में हां भाई का आ गेला उमेश जी जागला तने जीजा खुश रह जा दे बेटा वही है ना कहाला देखा त सार ने के तो सालिए नु सार भइल बिया तीज आगी बा देखो हमें तीज लिया दिल बानी माई कुल जोगाड़ के दे दो लसिया जो लेके चल जो नूरानीपुर आगे नहीं रास्ता देखले रहलू हां आए रोनी दीदिया के संग बनू तो याद रहे बताओ घर ना चलो घर तब चलो घर दीदिया ठीक बिया नु जीजा हां एकदम दीदी हां चल अब जाते बन लिया ले जाके पहले पानी उन्हें पिला दिया हो अरे ये माई कहा लड़की लेके आ गइल बताओ रे माई आ मान ल भाई बाप रही त लेके आई नो होय क्या करे के एगो चीनी सतुआ दे देता रुआ सान के ना ना तटवी जी लागत कहता कि मीठ का चीनी वाला बना के दे कर के मन करत मारे के रसगुल्ला मामा ले लेबन रसगुल्ला त रसगुल्ला निकले के लागत उज्जर बाई आई जब देखत लेके सान लेत रहे के सतुआ पिसवा के धरे के नहीं खे खिसियाई मामा अब चल कहता कि बाप रे बारी बार भारी आ दीदिया गोला तीन दीदिया गोला तनी माई ओ सरा अरे मेरे आई लड़की एक सही भेजल हसन हम तो जने कि झूठ मजाक करती है एक कविता अब आ गई ना माई जी अब मत बोली हो कि तीज ना आइल हो रोज हम दीदिया के ना फोन करत रही तक बोलत रहलू कि तीज ना आइल आओ त ना आई त मने बोलाई ना हां तुम्हें बेटवा बन गेल हुनकर भाई की ना तो का करी जी का करी हो माई जी ना बाप बा ना भाई बा त के आई ना अपन तो चाचा ठीक है भाई के होला अपन उहे त तूहे पगड़ी बाने के आइलु का लेके आइल बरू हो देखिए ना कुल बा तीज के सामान मोय बा त मने कहां जी जा हो जा तार बहिन बाड़ी घर में जा आ दीदिया कहां बिया घर ही में रहियन घर छोड़ के कहां जाई एकदम नेवर होगा नी पहला तो बुझा तक इतहार साड़ी हो मेरा नेवर लिखल बा ही दीदिया के साड़ी कान तोलो के सुधरी नाम बुझाता नहीं ये वाला देख ले जैसन तू वैसा नहीं हमें दीदिया के हमें निक नहीं ठीक है बा हां ना के बराबर तो हो ठीक है बटुए हम अब भइलू हां काहे कि अब वो खतरा त लोग के सोचे माने
ना ना बहुत ढेर महंगा आ गइल बा। लोग के ना 450 के हो। हाँ उहे तो कहने के ढेर महंगा आ गइल बटुए। उहे तो कहत है कि ढेर महंगा आ गइल बटुए, बेसी तार पैसा लाग गइल बटुए। अरे दीदी का भी घर में ठीक बा। हाँ तो घर छोड़ के कहाँ जाई हो? द घर में जाते हैं हाँ ही दादा, हाँ ही दादा। हाँ अच्छा दीदी से भेंट करके आओ। जा दीदी तार घर में बारी दीदी मैं सामान उठे जेबू का माने आदत से लाचार बनी ना रे। मैंने का आदत से चल बनी मुहवा पर लइकिया के छुटकी के कहने के। और ये तो बुझाता ठेला पर से आइल बा। अच्छा आई लो कहि से पाँच लो गो। ना भेजो बाप रे बाप। तर गइले का तर गिले का तर गइले खा ले तेरा भर के हमें बता के कोई आदमी कहीं का दे। हाँ? गिन के बुझाता कि 6 गो केरा बाबे 5 गो सेव बका दे। आधा काम बटाई आधा काम ना बटाई। जाए दो ई लोग नानू कोई के ससुराल से तहरा ना आइल चाल चलन एकदम ठीक नहीं का है माने हमारा किया से आओ त निक लागता। अरे तो तारा के बाद ओ अबरे मुंह बैले रहेला खाए खाते भौजी हाय मिठाइया दा भौजी हाय मिठाइया दा कनिया पी के अब कहते तो हाथी को लइकी लेके आ गेलू निके बुझाया आई लो हां त सार के तारा जगह कान्हा पकुदारी हुए लेके आइली ह हुए लेके आइली ह जैसन लक्षणिया रही ना जैसन लक्षणिया त कैसे कुकुरो सियर साथ ना दी त माय भौजाई त एथी भइले वाला कुकुर के गति कइले में ससुररिया के सास आई का कहले याल बवनी ई निक लागती। अब ज्यादा तनी कम बोल उन्हीं के लगबे कर उन्हीं के लगबे कर कही है ठीक ना कम बोला जाता बड़ा दुख लागत दुख हां दुख लागत बड़ा मौगी के सलिनिया के लोग कहत त बना लो ओकरो के मेहर बना लाइल बिया ओकरो के मेहर बना लो दुख लागत त कमाइया खिया जब पोसा जाई ए जब अच्छा अब हमारे आदत देखता हमारे आदत देखता काम जा लेके आइल हन और तारा खतरा कुछ मसला के जइबो हां तारे मुंह बोले बनी ना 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 बाप रे बाप मुंह कैसे बइबो काहे के घर फार फार के खइला न दूध को भौजाई के घर से आइल त भैया 5000 रुपया दे भौजी में से 1000 रुपया दिया हो जब ना तब हम ना बोलल छोड़ देला ई हो सामान है आइल बा त बुझाता के माने वजन के कम्युनिटी आइल हटे नोट भेजले होय नोट भेजले होय ठीक नहीं के मम्मी नोट भेजले होय तू जान गेलू भेजले बनी हां ना सकिन के ले जवान मेहरान भक्त बन जाऊ ससुरारिये में ना दी कहां से रहो भेटा कनी जीराओ कहां से भेटा कनी लई एना से बाजारी पे सकिन में के क्या बात होई ले कौन ही से होता तमाशा बतिया होता नहीं तमाशा बतियले हैं जी पर का त बाकी नहीं। अरे हमारा से भेंट वाला चाची के बैठल रहिए लइकी ते कतना सही बोले से हमरे से छुपल बाबे हमरे जन्म वाला ते हमरे से पूछत रे हैं तोर नस नस नु जानता नी तोर नस नस जानता नी तेनु बेटा है तो बुझा हां जानबे करबे अब ना जान काहे कि मैं हर तरह के सब पढ़ा देले बिनु पाटा पढ़ा देले बिए तरह के मैं चुपचाप घर में जाई ठीक ना कपारे मत काहे खतरा लड़त रे ले डर ना चाहिए हमरा काहे के लुगा एथि लेके आइला से डर ले जो दिया घर में ना रहनी अरे यही पता काहे दू दू गो गोतिनी बारी सन ननद बिया हम बनी एगो रवा खती आइला माई जे एगो हमरा बहिन खती आइला काहे एकरा घरवा से आइला त एक ओकरा खती ना आइला लुगावा मझली के घरवा से आइला त ओकरा खती ना आइला लखल लुगावा ओकनी गिन के देले रहलिए सन हैं पांचो गो लुगाइल बा पांचो में से अरे हम तो सुधारिए देबे ते सुधारिए देले अब तो सुधारिए गइल बनी तोर जब तोर मेहर के जब सराज भइल बन तब से सुधारिए गइल बनी ले जाओ दादा होने तो मलिका में कुछ चीज आवेला कोनो एथी में थोड़ी ना ना अभी से बाखरा लगा क्या होता टे अभी से किया लगा बारी सो गई हाला काहे करम जा जा मेहरी के लगा जा आइल बारी ना गरी मेहरी बुझा त कि लौरा लाठी कदम चला दे में जब मार कर दे हम आय छोड़ चुपचाप जा दे हम मान ले कि जोतनो भाई आइल तो मान ले कि गांव बटाई ना तो ओ खतरा लोग थुई थुई नो कइले रही तो का बोरवा में आई रहो बटा जाई ठीक है बटा सॉरी है कि ना रे हल्का बटू हल्का हल्का हमरा लगता कि एथी 22 पैसा के सड़िया ये जी आके गोल लगी है ले 400 कहती है कि 2200 के बच्चे होता है भाई बड़ी मोलायम सड़िया लगता रो बुझा मैंने कहा 400 आके आप पकड़ लिया हमारे कहना बोलना तेरे दी देखता नहीं और विशाल के साड़ी जी 1400 से इन्हें ना मिले लगती है आ दीलिया गोला तीन के दिया अरे हमारा नहीं कोवलू अभी खानो नहीं अकेले लू ना रे मैं क्यों सुन के ना ना झूठ बोलनी तोर ए ससुर ले तोर बड़ दिया दिल्ली माई आई रहे चौकवा पे छोड़ के गइल ही माई हाँ हां और काजनी के दुगो मेहरारू बेटा रे जब बैठली क्या देली तीजे महीना देले हियो देली जा दुआरे पे छीन ली जा माई जी और दीदिया जाए मम्मी जी कहल जाला जाए दे वही खातिर छाछा ले भाई जाए दे कीजिए आ साड़ी लेके आ जब तोरो के साड़ी आइल बा तो आ माईओ जी के आइल बा और फूल उल मोय आइल बा
सब चीज आइल बा जाए के हमरा सारा साड़ी से मतलब नहीं के तू आ गइली अब हम जानी खुश रह जा बस हम ओतने तू करतनी चल नहा ल पहिले तनकी देरी में आराम क के एकरा बाद चल कबे के आइल बनी खाना खा गोरिया पे रहिया हो जगह काजन के दू मेहरारू रह जा बैठा ले ले जा तो चारों ओर पगली कहीं के बतियावत बताड़ी दीदीया गाँव न रे नहीं ही तई न नहीं ही तई में बतियावत जा तिलकन जन गोरिया गावत रही न ओरे बैठे ले रही अच्छा बैठल रही हो जी के कबे ले तो जीजा ले भेटना होइल होइला तो हेले कैलन त कहत ई जा के अपन सलिया गोनिया सिकिनवा के ले आइल बले झूठ बोलत ले बताओ तो दीदिया हमनी के तीज लेके आइनी तो मनू किन के रख देलन आ जा दे माई कहत रहे कि जइहे न तो ध्यान से जइहे वो डराते न रहे अकेला सोतना रास्ता सही मार को ए लोग ना जियते छोड़ी जा ना मुआते छोड़ी जा ए बाबूआ जा होने देखा था बड़ी बेटा हुआ बदमाश हो कोनो बतिया सुनी ना तो जाके अपना मैया से लहरा दी जा तो बढ़िया से आ गेलू ना कोनो दिक्कत ना न भइला आ कोनो दिक्कत ना चुपचाप 8 दिन रहू ठीक नु कपड़ा नहीं खियाई जाती तू को कुर्ता पैंट जीजा ले मंगा दे पानी नहीं पियोलू कि खाली बतियावते पड़ूला ये स्प्राइट लो तो पियावा साली के ऐसा ली स्प्राइट पी लिया पानी ना के जाके चौका पर ले दुगो कपड़ा ले ले ना बुझे कहे से कुर्ता पैंट दो सखे मार घर कपड़ा लिखे लिया ही तो ले ले बता नहीं हां ले ले नहावा देता नहीं नहावा के का हो जी जा बहिनिया आइल बई तो हमके भुला गेल बा लका नहीं खियाई बहिन नहीं खियाले नहीं खियाई ना भी नहीं खियाई वहां के आ तो आयन न याद रखी साली होई हां तो सार समरत नहीं के तो साली नहीं याद रखे तो याद रखई के न बटुए पियावा हो स्प्राइट पियावा ठीक कर नाश्ता करावा तार भैया आइल बरन बारका पवरी वरी बांध के खियावा पियावा अजी मम्मी जी कहाँ है बोली बोलत तनी जी जकर भाई नहीं के ओकर बहिनिए ना भाई बाप बनी सन ना काहे ना बटले नु बारी अभी है ना पगड़ी बांध के अब कहीं जाई है ना वही हां भाई से कम पानी का ना ना कहां कम बरुए तो ज्यादा हम मत बोलो अच्छा माने जाए दी मम्मी जी लड़की के सामने काहे बोलत तनी खतदारी कर हद हाल बाई जाओ। बहरी समझाओ जा नहा लो ठीक बा नहा के हाथ बाटे लपेटा तो तिले पहन लेवेला जीजा के पैंट शर्ट लेके ताकि जीजा बढ़ले न बाबू अजी मम्मी जी जब ना आई रहे तबो दुख रहे जब आ गेल तबो दुख बाटे बताई दुख के बात ना रो लोग के तीजे से ना मतलब रहला के हमर भाई लेके आओ चाहे बाप लेके आओ चाहे बहिन लेके आओ आ जेकर भाई बाप ने का तो ओकर बहिन ना भाई बाप ओ त का कहने के आइल बन जब भाई बन के आइल बड़ी त नाश्ता पानी करावा खियावा तो वही कहते न कहनी कि बुचिया आवत है तनी सा मीठा पानी लिया दी माना तनी लेके आइल बिया मान ल कि बड़की के घर से आइल ओकर भाई लिया के मझलियों के घर से रसगुल्ला सुला लिया आइल बा कहियो त देखलस ना खइले होय ना छुअले होय त दे दा के कम के तर जाई हन खा के ओ काहे आई नहीं खेले के आइली औंध के आइल बिया एकरो जतना बुझाइल ओतना लेके आइल ही ना बिया सन पापड़ी त आइल बटुए सन पापड़ी मिठाई ना काला जी देखो दनी हरा चीज हऊ सेव आइल बटुए आइल बा ना बहुत चीज आइल बटुए कम थी पाँच गो सेब बाटे अच्छा एगो केरा बाटे ना त जाके गिन लो का जेकर जतना बुझाइल हटे ओतना लेके आइली हां तो हम कहाँ कहता नहीं जौन लियाल बड़ जौन कह देनी हो एगो तहार लुगाइल बेगो हमार आइल बोया दे आदमी सन के नहीं खेलो कोनी खात ओ कोनी के नहीं चलता तारा का दिया हमारा खाती आई रहल हटे बड़की दीदी के गांव ले हमरा खाती आई रहल जी नहीं खे आई हमरा के मिलल बा हमारा नहीं के जरूरी हमरा जितना मार ना बुका ए जी देखिए हम मातारी के जतना समर रहल ना यही ओतना से ना देनी है यही से तो ना देनी है कि पहले ओने से का जरूरियो नहीं के हमरा आ रे बुचिया हरी हम समझवनी हम फिर तू का चाहत रही हैं हमरा से लड़बे लड़तनी हम हां कैसे कहते हमारा का ना इला देनी के चल जाता ना बोलती का काम हम मुंह पर बोल के कैसन बात है पहले भरी ले तरह खाली तमाशा करे जाके मीट मछली लिया के खिया घर में पूजा। नमस्कार प्रणाम हमारी किटन सिंह हमने का अपन टीम है हमने को पारिवारिक वीडियो अच्छा लगी दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबसे शादी विदाई के लिए